ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ శ్రీ నమ నమః శ్రీ లలిత అష్టోత్తర శతనామ స్తోత్రం లలితాదేవి అంటేనే ఆదిపరాశక్తి ఆ తల్లిని మనసారా ప్రార్థిస్తే మన బాగోగులన్నీ ఆమె చూసుకుంటుందని మనందరికీ తెలుసు ఈ లలిత అష్టోత్తర శతనామ స్తోత్రాన్ని భక్తితో నిత్యం పఠించిన లేదా విన్న విద్య ధనము యశస్సు కలిగి మన కోరికలన్నీ నెరవేరుతాయని పెద్దలు చెప్తున్నారు శుభమస్తు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ శ్రీ లలిత అష్టోత్తర శతనామ స్తోత్రం శివ భవానీ కళ్యాణి గౌరీ కాళీ శివ ప్రియా कात्यायनी महादेवी दुर्गा आर्या चण्डिका भवा चन्द्रचूडा चन्द्रमुखी चन्द्रमण्डलवासिनी चन्द्रहासकरा चन्द्रहासिनी चन्द्रकोटिभा चित्कला नित्या निर्मला निष्कलाकला भव्या भवप्रिया भव्यरूपिणी कलभाषिणी कविप्रिया कामकला कामदा कामरूपिणी कारुण्यसागरा काळी संसारात् नवतारका दूर्वाभा दुष्टभयदा दुर्जया दुरितापहा ललिताराज्यदा सिद्धा सिद्धेशीसिद्धिदायिनी शर्मदा शान्तिरव्यक्ता शङ्खकुण्डलमण्डिता शारदा शाङ्करी साध्वी श्यामला कोमलाकृतिः पुष्पिणी पुष्पबाणाम्बा कमला कमलासना पञ्चबाणस्तुता पञ्चवर्णरूपा सरस्वती पञ्चमी परमालक्ष्मीः पावनी पापहारिणी सर्वज्ञा वृषभारूढा सर्वलोकवशङ्करी सर्वस्वतन्त्रा सर्वेसी सर्वमङ्गलकारिणी निरवद्या नीरदाभा निर्मला निश्चयात्मिका निर्मदा नियताचारा निष्कामा निगमालया अनादिबोधा ब्रह्माणि कौमारी गुरुरूपिणी वैष्णवी समयाचारा कौळिनी कुलदेवता सामगानप्रिया सर्ववेदरूपा सरस्वती अन्तर्यागप्रिया आनन्दा बहिर्यागपरार्चिता वीणागानरसानन्दा चार्दोन्मीलितलोचना दिव्यचन्दनदिग्धाङ्गी सर्वसाम्राज्यरूपिणी तरङ्गीकृतस्वापाङ्गा वीक्षारक्षितसज्जना सुधापानसमुद्वेला हेला मोहितदुर्जटिः मतङ्गमुनिसम्पूज्य मतङ्गकुलभूषणा मकुटाङ्गदमञ्जीरा दा मेखला दामभूषिता ऊर्मिका किङ्किणी रत्नकङ्कणादि परिष्कृता मल्लिका मालती कुन्द मन्दाराञ्चितमस्तका त्रिमूर्तिरूपा त्रैलोक्या सुमोहनतनुप्रभा श्रीमच्छक्राधिनगरी साम्राज्यश्रीस्वरूपिणी इदं नाम्नां साष्टशतं ललितायाः मतेप्रदं विद्याधनयशः कामपूर्तिदं सर्वमङ्गलम् इति श्रीलिताष्टोत्तरशतनामस्तोत्रं सर्वं श्रीशिवार्पणमस्तु